هدينا ولا تصدقنا ولا صلينا فأنزلا سكينة علينا وثبت الأقدام إلا الله ما في قلبي غير الله نور محمد صلى الله لا إله إلا الله तेरे सदके में आका सारे जहां को दीन मिला बेदीनों ने कलमा पढ़ा ला इलाहा इल्लल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी क़ल्बी गैरुल्लाह नूर मुहम्मद सल्लल्लाह ला